गुलाबी भाई मारियो। ए भाई मो गुलाबी सरबत मिलियो मोए के फिरी जो असी तो आया वास पड़ोसी आयु मोए दे तीन निथो ते मो फिरी जो पानी पी पी करे मो गुलाबी थी जो आए मरी जो मो ई माई के रचे पई ई मां सिंधी जी त नती लगे केला जाने केर आई है। हेड़ी मुई छतरी नती भी इंजित हरियर अद्दी इन माण्हू के छा थियो माण्हू हरी आई मथे कीअं वेठा आहियो जे मूंखे बि ॾींदा ॾिसंदा मूंखे बि भॼणा पकड़ खान था छा थियो इन माण्हू के गुलाबी माण्हू के छा थियो मिके भी बुधायो इन मोए के छा थी वियो इन मोए के छा थी वियो सुठो माण्हू आए अद्दी छा बुधाया तोखे ही रोज मिलियो फिर जो पानी उते पी पी गुलाब शरबत बोतलू भराया आयो अध मो पीते अध भराया आयो घरे अची जल्दी जल्दी पीते न मोए के ओनार चढ़ी वई हाणे इस गुलाबी थी करे गेंदे जी माला चढ़ी वई है मोए ते ॾाढो सुठो थियो हली जडो जांज माण्हू हो हेॾा ओंथरा माण्हू हो हेॾा ओंथरा माण्हू किथे था मिले हेॾा ओंथरा माण्हू आई मो चरई बरई थई छा चई छा पी भूंडो हुजे मुंह ते हेड़े माण्हू जे मुंह ते भूंडो हुजे आई मोई चरई किथां आई आहे एड़ी मो हिकिड़ो मो मरी वञ इहो माण्हू मथां खां बोले छा पई चलो आऊं विञा थी भगवान हिन माण्हू जी आत्मा के लख लानतू ॾे विञा थी आऊं ही मुई चरई आई किथां आहे कॾो से इनके घर मां मुई के सिंधी नती गलाणी चे समझेड़ी भी बोड़े सिंधी जी हाणे ये कढी छॾो न त लख लान तू इनके मिलनियो गुंडा आणदा माण्हू गुंडा कढी चो मुई के ता ख़बर